और बड़ी खुशी के बाद बाकी हमारे को फेसबुक वाला गाना आइल बा बहुत जबरदस्त कि फोटो डलले के बन दुख रे हिलल बाटे सारा फेसबुक रे। लव यू सब लोग के लव यू। और जेकर जेकर आज बर्थडे हुई ओकर हमरा तरफ से जन्मदिन के ढेर सारा हार्दिक शुभकामना बा। कल तो काफी कम बर्थडे बुला पाई रहे कैसे कि शूटिंग रहे, टाइम ही ना मिल पाए। आज बहुत लोग बर्थडे विश करके भेजनी है। टुनटुन यादव, प्यारे भाई रंजीत जी, प्यारे भाई दीपक जी और प्यारे भाई कृष्णा रॉक यादव जी, सब लोग अपना अपना सीट पर बैठल बा, हमहू बैठल बानी।